अभी आप सुन रहे हैं करहाड़ा से धमाल म्यूजिक के शानदार प्रस्तुति। मैया कौनी हो जाई सोहैया सुनी सादे मैया कौनी हो जाई सोहैया जानू दी है परीक्षा पूरा कोई दी है इच्छा जानू दी है परीक्षा पूरा कोई दी है इच्छा सेंटर में लाई है जे होई चिटिन बॉइया सुनी सादे मैया कौनी हो जाई सोहैया सुनी सादे मैया कौनी हो जाई सोहैया कॉलेज में बस जइहे माइयों के सबे पेज में सुनी सादे मैया कौनी हो जाई सोहैया होई एडमिशन कॉलेज में बस जइहे माइयों के सबे पेज में मुहना लटकइहे जे हबे हंसबइया सुनी सादे मैया कौनी हो जाई सोहैया सुनी सादे मैया कौनी हो जाई सोहैया कौनी हो जाई सोहैया कौनी हो जाई जय जय मां सुनी सादे मैया जय सादे मां कौनी हो जाई सोहैया सुनी सादे मैया कौनी हो जाई सोहैया वीरेंद्र देवेंद्र के नहीं करी ह निराश हमरा लभर के कराई दी ह पास सुनी सादे मैया कौनी हो जाई सोहैया वीरेंद्र देवेंद्र के न करी ह निराश हमरा लभर के कराई दी ह पास शर्मा रविंद्र राउर करता पूजैया सुनी सादे मैया कौनी हो जाई सोहैया सुनी सादे मैया कौनी हो जाई सोहैया डीजे देवेंद्र शर्मा करहाड़ा पछियारी टोल।